नमस्कार प्रणाम। हम वाली भोजपुरी गायक अमित लाल यादव। आज बहुत खुशी के बात बा कि हमनी के बाबा रिकॉर्डिंग स्टूडियो चकबंदी रोड भोगवा में हमनी के लगातार प्रचार गीत के रिकॉर्डिंग चालू बा और प्रचार गीत बनवावे खातिर हमनी से संपर्क करें और हमनी के लगातार हर एक नया गीत हमनी के प्रचार गीत बनावतनी जा और हमार हर एक प्रचार गीत सुने खातिर हमारा ऑफिशियल चैनल अमित लाल ऑफिशियल के आप लोग सब्सक्राइब करें, लाइक करें और शेयर करें और चैनल के खूब प्यार आशीर्वाद दी। हमारा चैनल पे हमारा हर एक गाना उपलब्ध बा, आप लोग सुनी, खूब शेयर करें, खूब भाई के प्यार आशीर्वाद दी। और आई एगो हमनी के छोटा सा प्रयास के लिए बनी जा, हमनी दोनों भाई मिल के, छोट भाई हमारा नीतीश शर्मा भाई हमारा अच्छा म्यूजिक देवेला। आई एगो हमनी के कोशिश के लिए बनी जा, छोटा सा प्रयास आई सुनी और लाइक शेयर कमेंट करके बताई कैसा लागल हमनी के प्रयास। जोड़ी ले हाथ भैया हो, चाही सबका साथ भैया हो, करी है विकास भैया हो, राख विश्वास भैया हो, ताज पहिनावे के बाटे हो, ए हो चाची अब की पूजा देवी के जितावे के बाटे, मुखिया बनावे के बाटे हो, हमारा डिम्पल भैया के जितावे के बाटे, मुखिया बनावे के बाटे हो। गौआ नगरिया इनके करता सपोर्ट चाचा, कीमती बाई नहीं के दी हो जा वोट चाचा। हो जाई रोड होगी नाला नली, हो जाई पासनु, सबे लगौले बाटे ही नहीं पे, सुन भैया सनु हो, विजयी बनावे के बाटे हो, ए हो चाची अब की पूजा देवी के जितावे के बाटे, मुखिया बनावे के बाटे हो, हमारा डिम्पल भैया के जितावे के बाटे, मुखिया बनावे के बाटे हो। नमस्कार प्रणाम।